ओडवी कोता गांवचो थोड्यांक जे सांग वेळ लागता स्वभाव पोरक्या गोराब्याचो जल्माचे गोरती सोडटा दुसरो गोराबो गोडटा पोचगुटी के वस्तोरेचो मोगान पडोन एक चेडू काजार जालेले नवरो चायनीज आसलो चेडू गोंया वाडलेले आपलो गोंयचो कल्चर सोडून चायनीज कल्चर वेंगूंक गेलेले तुयसोर पावतोच आपल्या नशिबाक शिणोन ते रोडटाले सासू मायचे त्या घरान राज चलताले मान बागोवन तिचे सगल्यांनी आयकोचे पडटाले दर एका दिसाक जोगणी जायी सासू मायक सुनीक पडो नासले एक दीस सासू मायकूच नाटक करूंक सुनयेन चिंतले सुनयेचो कोणूच नासलो आसलो एकलोच बरो देखणार ताच्याच गांवांत तो रावो ताका मान आसलोलो फावो लोक ताका म्हणो जाणा झाडपाल्याची वखदां विकी कोण नासलो ताका जाणट्यापणा जेवणान वी घालूंक सासू मायक जिवी मारूंक सुनयेन खबर ताच्या घातली काना जाणट्यान मुठले दुबाव पडटलो वीक घालून मारल्या चौकास चौकास ती मोतेली हांव सांगता तशें केल्या जायत्या तेंपान कुडीन वीक जातेले ती खाता तितल्याय वस्तूंनी घातल्या ओको दिवन सांगले आयक तिचे हे वेळार कितेंय सांगल्या सासू मायक कर्तूब केल्या सगले सांगलेले आयकोताली सून तिच्या मरणाच्या वेळार अशें करून मोग तांचो वाडलोलो सासू माय ओडवी करी खंयसरूय गेल्या लोक ताळयो पेटयतालो खंयसरूय ताका दोगांय कुरी पळयल्या रोडोनसून ती जाणट्याशी येवून म्हणटा सासू मायक मारूंक नाका तिचे कुडींतले वीक काडूंक सालवार तिका करूंक कसलेय वखद दी म्हाका जाणट्यान मुठले हांवेन वीक दिवंक नासलें